हमनी के तो झूठो के बदनाम बानी सन, असली छिलाई तो हई छिल तरह सन। अब हई पोस्टर देखला के बाद कोनो कटे कोटे का गइलू चल बसल तो दोस्त के कर लागी। अब बताओ हई पोस्टर एकदम बना दे सन, मरद हई भोजपुरिया आस्था सिंह के फोटो लगा के। एक वक्त तो हम पोस्टरवा देखनी तो कंफ्यूज हो गनी, का पवन सिंह के अबे गाना आई रहा, अबे गाना होता। माने फैंस के गुमराह कोई तो ठीक बा, फैंस गुमराह हो तरन वो अलग बात बा, लेकिन हेकनी सन के जौन पवन सिंह के विरोधिया बाड़ा सन, पवन सिंह के पिछवा लागो रहेला सन, पवन सिंह कुछ करेलन, ओकनी के ई सब पोस्टरवा देख के अब बाई चांस अटेक उटेक आ गई तो ओकर दोस्त के कर बतावलो यासी फिल्म वाला हेंग छिलाई छिलल जाला। फैंस के तो तू लोग गुमराह करत लो, मरद हई भोजपुरिया पवन सिंह के एगो पोस्टर ही लो रिलीज कइले वाला। अब गाना जौन बा उ तो पुरान ह, लेकिन यासी फिल्म्स वाला ओकरा के नया बना देता लो। माने यही लगातार होता, हमरा लागत 3-4 एथी से ठीक बा। पवन सिंह के कोनो पुरानका गाना ले लेता लो और नया पोस्टर बना देता लो। फैंस लोग के लागता कि भाई ई जौन गाना बा उ नया आवता, लेकिन उ गाना रहता पुरानका। ऐसे फैंस लोग के तू लोग दिल में हार्ट मत करल। वैसे भी हमनी के पवन सिंह के गाना से एथी बानी सन कि पवन सिंह गाना नहीं खन देत, पवन सिंह के गाना के हमनी के इंतजार करत नहीं सन। आप पवन सिंह के एगो गाना के बारे में हम अपडेट देनी है तो तू डाल देल। अब हमरा तो लागत हई मरद हई भोजपुरिया, हमरा एगो धुरंधर भैया के कोनो भोजपुरी वाला गाना होता उससे रिलेट कर गई तो धुरंधर भैया तो यही दिमाग टेम्पर हो जाई कि आई बा हमार गाना पवन सिंह ले गइलन, अब हम का करिए, अब कचा कच डाल दियो है। तो कम से कम हमनिए भर के रहे दलो, हमनिए के छिली सन। देखो एगो बात हम तार लोग बता दी कि जौन गाना रहता उहे गाना के डाललो, ई ना कि पोस्टर के एथी बना दिया गाना जौन बाकी पुरानका। एक गाना के बात कइल तो गाना में गइले बड़न पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह। हमनी के एहूंगा प्रमोट कर दे सन गाना होई त ई कोनो फिल्म के जौन बा कि बचल खुचल गाना ह ठीक बा। ई झूलन झील के में लिरिक्स बा। अगर म्यूजिक के बात कइल तो मधुकर आनंद के म्यूजिक बा। बहुत लोग तो ई समझ ले लो कि भाई पवन सिंह के एगो नया गाना होता, तो ऐसे गुमराह नहीं किया जाए, हम आपसे निवेदन करते हैं। नहीं तो हम लोग का तो ठीक है, हम लोग तो देख लेंगे कि पवन सिंह का गाना आ रहा है, कोनो विरोधिया देख लिया उसको अटेक उटेक आ गया तो दोस्त आप ही लोग का लगेगा। खैर आप लोगों का इस पे क्या विचार है, जो भी वीडियो देख रहे हैं आप लोगों का क्या विचार है कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। ये गाना जो है कल सुबह में रिलीज होगा यासी फिल्म, तो आप लोग जाके जरूर देखिएगा यासी फिल्म से। पुरानका कोनो फिल्म वोल्म का गाना होगा पवन सिंह प्रियंका सिंह तो घड़ी नजर नहीं खेलो। हम चाहे कि पवन सिंह के गवावे के चाहिए प्रियंका सिंह के, कहा से जौन जोड़ी पवन सिंह या प्रियंका सिंह में बैठेला कोनो कहीं ना बैठेला। आ एगो जोड़ी तार लोग के दिखत हुई आस्था सिंह पवन सिंह, ये जोड़ी के बारे में तू लोग क्या कहबो। हमनी के तो चाहते हैं कि जोड़ी फिर से वापस आओ, पूरा भोजपुरी में धमाल मचाओ। तू लोग क्या कहबो वीडियो में कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक